रोहतास में कोरोना के 6 आउ पॉजिटिव मरीज मिले से सनसनी फैल गई बा। सभे लोग सासाराम के बाड़न, जेमे 36 साल के एगो महिला बाड़ी, जबकि 63, 38, 28, 20 और 17 साल के पुरुष बाड़न। बतावल जाता कि सब जाना कोई न कोई तरह पहली संक्रमित महिला के संपर्क में आयल रहन जा, जेकरा से संक्रमण फैल गई। अब रोहतास में कोविड-19 के पॉजिटिव मरीज के कुल संख्या 7 हो गई बा। एक दिन में 6 नया पॉजिटिव मरीज मिले से प्रशासन और आम लोग में दहशत फैल गई बा। डेहरी के नारायण चिकित्सा महाविद्यालय एवं अस्पताल जमुहार से मिलल सूचना के मुताबिक बुधवार के भेजल गई सैंपल में से 32 के रिपोर्ट नेगेटिव आयल बा। माने इ लोग कोरोना संक्रमित नहीं खन। अभी तक 102 मरीज के आइसोलेशन में रखल गई बा। प्रशासन सभे जाना से अपील करत बा कि वो आपन आपन घरे में रहस और बहरी एकदम ना निकलस। यह कोरोना से बचे के सर्वश्रेष्ठ उपाय बा। खबरिया भोजपुरी के भी अपील बा कि जबले एकदम जरूरी ना हो घर से बाहर ना निकली और लॉकडाउन के नियम के पालन करी। ई खुद खातिर, परिवार खातिर और पूरा समाज खातिर जरूरी बा। ई तस्वीर बा भागलपुर जिला के शाहकुंड प्रखंड के मुख्य बाजार के, जहां गैस ना मिले से ग्रामीण लोग नाराज होकर गैस सिलेंडर के गाड़ी रोक देलन और जम के हंगामा कैलन। ग्रामीण लोग के आरोप बा कि गैस के कालाबाजारी कल जाता और गांव-गांव जाके ऊंचा दाम में बेच देवल जाता। गैस होवे के बावजूद वेंडर सिलेंडर ना देवला और ब्लैक में बेचे के गोरख धंधा करला। अब प्रशासन के ई आरोप के जांच करके कार्रवाई करे के चाहिए। हालांकि गौर करे लायक इहो बात बा कि लोग हंगामा के दौरान मास्क ना लगौले रहन और सोशल डिस्टेंसिंग के भी ध्यान ना रखल गई। आपन जिला, आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल, जे YouTube पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।